नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। बदायूं में दो बालकन के हत्या के आरोपी 25,000 के इनामी जावेद क बरेली में लोकेशन मिलल। लोकेशन के आधार पर बदायूं पुलिस सैटेलाइट बस अड्डा पर दबिश देहलस। इससे पहले जावेद भाग निकलल और पुलिस जावेद के भाई और घर वालन के लेके बदायूं रवाना भइल। एही बीच बरेली पुलिस के जावेद के तलाश के लेके अलर्ट कर दिहल गइल बाटे। टीम जावेद के बारे में जानकारी जुटा रहल बा। जानकारी में सामने आयल कि सैटेलाइट से आरोपी रोडवेज बस पर बैठ के लखनऊ भगले के फिराक में रहे। फिलहाल आरोपी का बरेली में लोकेशन के बाद सभी थाना का फोर्स अलर्ट पर बाटे। आपको बता दें कि पूरा मामला का बा बदायूं जिला के बाबा कॉलोनी में मंगलवार शाम हैरान कर देवे वाला मामला सामने आयल। सैलून चलावे वाला साजिद अपने पड़ोसी के घर में घुस के दूगो सगा भाई का उस्तरा चाकू से निर्मम हत्या करके मौका से फरार हो गई। पीड़ित परिवार द्वारा वारदात का सूचना पुलिस के दियल गई। मामला दूगो संप्रदाय से जुड़ल होने के कारण इलाका में काफी तनाव रहे। गुस्साइल भीड़ भी दुकानन में तोड़फोड़ कैलस और वहीं पुलिस मुखबिर के सूचना पर फरार हत्यारोपी साजिद के 4 घंटा में ही एनकाउंटर में ढेर कर देलस। लेकिन अभी भी दूसरा आरोपी का पुलिस खोजबीन कर रहल बिया। और आपके बता दी कि 25,000 के इनामी जावेद का बरेली में लोकेशन मिल गई बाटे और यही के तहत बरेली के सारा पुलिस अलर्ट मोड पे बाटे। अब देखे के होई कि कौना तरीका से आगे इसमें पुलिस कार्रवाई कर रहल बाटे और कब दूसरा आरोपी के पुलिस पकड़ रहल बा। आपको बता दी कि अभी भी पूरा इलाका में तनावपूर्ण माहौल बाटे और ये घटना के बाद पूरा इलाका छावनी में तब्दील हो चुकल बा। खैर, ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।